महाराज ने कहा कि वार तो याद रहता था, पण बेटी तीथों याद नहीं रहती। जण लोग बाग आने कहता, महाराज आज कोई है? आज तो शुक्रवार है। के तीथ? बस गाड़ी फंस जाती, तीथ बताओ। जणा हमारे पुगजी बा जणा कोई गांव रे मायने पड़ियो ना, जणा महाराज कह रे पुगजी बोलो बेटा, बेटा, मने मारे तीथों री गप तो बारे काढ दे बाळा की। पुगजी बा कियो के महाराज मैं थारे घरे आऊंला, थे 15 घोचा री खीलियो बणा ने राख दो तैयार। हमें एकम रे दिन पुगजी बा घरे गया, जान कियो के हमें एक घोचो घर लार जान रोप दो। अब हवार ती उठ ने एक घोचो रोप देणो, हमेशा एक घोचो रोप देणो और थाने कोई तीथ रो बूझे जणे जान गिण लेणो। पांच घोचा वे तो पांचम, हात घोचा वे तो हातम, नव घोचा वे तो नम। बेटो महाराज रे काम बण गो। आन कोई कियो के महाराज आज कोई? के आज तो शनिवार है। के तीथ? के मैं घर लार जान देख लूं। मैंने कियो बेटी घर लार को तीथ बैठी है कोई। महाराज रे बेटो काम बण गो, कियो पुगजी थारो भलो वीजो, मारे काम बढ़िया कर दियो। पण कणी दिन मार भोरा ही आई जा। हमें अठीने कंवर साहब रे भंवर साहब जलमिया। आए ने कियो महाराज, आज कोई कीकर केड़ो दिन है हो? अरे साहब, बहुत बढ़िया दिन है, होमवार है। के तीथ? के तीथ देखो घर लार जान देख लूं। महाराज रा करम भोरा जो बेटे कुत्ता रोलियों कड़ी घोचा बिगोड़ दिया। अमोस ने पूनम भेळी वेगी। अब महाराज रा पग जाडा पड़ गया। कियो महाराज बताओ नी, के कियो सा होमवार है? अरे होमवार तो है, पण तीथ काई है? के हुकम, तीथ तो कुत्ता बिगोड़ दी। पहली रा जमाना रे मायने आड़ी पड़े है।